नमस्कार रउआ लोगन के स्वागत बा हमार चैनल में। आज तीज के त्यौहार बा त एगो नया और स्पेशल गीत तीज के त्यौहार खातिर। अगर वीडियो निमन लागे त वीडियो के लाइक कमेंट शेयर करन मत भूलन। अगर चैनल पे नया बानी तो सब्सक्राइब करके घंटा भी बजा ली ताकि हमार वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले रउआ तक पहुँचे। शिवाजी जे चले ले जिरवा के लदनिया कोही गईले साँझ बिहान हे। शिवजी जे चले ले जिरवा के लदनिया कोही गईले साँझ बिहान आहे। साझिया बीती गईले बिहान बीती गईले बारहो बरिस आहे। साँझ बीती गईले बिहान बीती गईले बारहो बरिस आहे। बारहो बरिस पर शंकर जी लौटले मायांगनवा भइले खड़ा हे। बारहो बरिस पर भोले जी लौटले मायांगनवा भइले खड़ा। आरे के ले दौरे ला लोटावा के पनिया शिवजी की पाव पखार आहे। के ले दौरे ला नवरंग बेनिया डोलाई पूछेवा आहे। ले दौरे ली लोटावा के पनिया शिवजी की पाव पखार आहे। गौरा ले दौरे ली नवरंग बेनिया डोलाई पूछेवा आहे। गौरा ले दौरे ली नवरंग बेनिया डोलाई पूछेवा आहे। शिवजी जे चले ले जिरवा के लदनिया कोही गईले साँझ बिहान आहे। साँझ बीती गईले बिहान बीती गईले बारहो बरिस बीती गईले बारहो बरिस। सच्चे दरबार की जय।